लिया जी ना किसे ना लड़के मॉम डैड पुछदे मुंडे दी डिग्री की दसाया कि चल दे तेरे ते पर्चे तू यारा पिछे फिरदा पवोना 26 साल दी कुंवारी बड़ी तेरे करके A to Z तेरे सारे यार जट्टिया हो जट्टा वाले दिल जट्टा वाली मत्या हो वेली होया मुंडा जिन्ना दा शिंगारिया हाँ उत्तों लगी पहली तेरे नाल अखनी हो इदां किदां मेरा कोई टाइम जग जू हो ऑन रोड लावां ओदी गड्डी डकनी हो इदां किदां मेरा कोई टाइम जग जू हो ऑन रोड लावां ओदी गड्डी डकनी पैंदा पूरा रोब पौने 6 फुट दी हो तुरे जदों जट तेरे দেব নতুন মোবিল দিচ্ছি তো এটা সফট খেলবে ইজি হয়ে যাবে সেটটা অটো সুইচ ফিট করে দিলাম অলরেডি পেনিয়ামগুলো সেট করেছে তো আমরা এটা কভার করে দিচ্ছি যে কার্বন হোল্ডার আমরা সেট করে নিচ্ছি তো আমরা বডি ফিট করে দিয়েছি একটু ভিডিওটা উঠাবো মোটামুটি কমপ্লিট করেই ফেলেছি এবার আমরা ফাইনালি সব টাইট দেবো এই সাবস্ক্রাইব করো পাশে থেকো ফাইনাল সেলফ আমাদের কমপ্লিট তো এটা আমরা চেক করব কমপ্লিট ফাইনাল কমপ্লিট আমাদের তো আমরা এটা গাইডে ফিট করব